जमाने को दीवाना कहता है। ले मैं सैया आ गई सारी दुनिया छोड़ के, तेरा बंधन बांध लिया सारे बंधन तोड़ के। एक दूजे से जुड़ जाए आ हम दोनों उड़ जाए, जैसे संग पतंग और डोर। पैरों में बंधन है, पैरों में बंधन है, पायल ने मचाया शोर। सब दरवाजे कर लो बंद, सब दरवाजे कर लो बंद, देखो आए आए चोर। तोड़ दे सारे बंधन तू, तोड़ दे सारे बंधन तू, बजने दे पायल का शोर। दिल के सब दरवाजे खोल, दिल के सब दरवाजे खोल, देखो आए आए चोर। सब दरवाजे कर लो बंद, सब दरवाजे कर लो बंद, देखो आए आए चोर। हाँ देखो आए आए चोर, देखो आए आए चोर। अरे देखो आए आए चोर। শুধু তাই নয়, 4টে বাজতে তো এখনো অনেকটা বাকি। তাহলে এরই মধ্যে তাড়াতাড়ি করে আমি যদি সিনচ্যানের স্কুলে চলে যাই, তাহলে কিন্তু সিনচ্যানকে আমি পেয়ে যেতে পারি। যাই হোক, এখন আর বেশি সময় নষ্ট না করে তাড়াতাড়ি সিনচ্যানের স্কুলের দিকে যাওয়া যাক। সিনচ্যানের স্কুলের সামনে আস্তে আস্তে প্রায় আমার অনেকটা টাইম হয়ে গেল। এতক্ষণে সিনচ্যানের স্কুলও মনে হয় ছুটি হয়ে গিয়েছে। কিন্তু ভাই, এখানে তো দেখছি ডোরেমন আর নোবিতা রয়েছে। একটা কাজ করি, এদেরকে জিজ্ঞাসা করি। আরে